आज हम पलकेर पलकेम केते हुए जो मलक छी बोरबंडा, ये बोरबंडा माई काय मागो तो बोरबंडा तांडो कच, बोरबंडा गाम कच। ये बोरबंडा गामे काय मारे एक लक्ष्मी तिमापा देवस्थान छ, 500 वर्ष पहिला पुराण। ये देवस्थान जो जीर्णोद्धार किदो जको श्री नरेंद्र राठोड भिया, ई नरेंद्र राठोड भिया जीर्णोद्धार किदो छ। अत काय मार आज एक शुभ विवाह रो छ। शुभ विवाह रो छ तो काय मार देख, ई कल्याण मंडप छ। अत अब एक आधा घंटा माई कल्याण मंडप माई जो छोरा छोरी लेजावच, ई देख आपण संस्कार, जो आपण समाज कतरी आचेती मार याडियो, घुंगटो, काचो, नाके भुरिया, फेट्या पेरन काय मार, ई देख ई बाई एकदम सुंदर कतो, एकदम महालक्ष्मी छ, महालक्ष्मी। ये बाई मुंडा हेमा मालिनी, रेखा, काई कामे का, हाँ? अशी सुंदर छ बाई। जय सेवालाल बाई, तमेन सेन, हाँ? जय सेवालाल बाई। हाँ, जय सेवालाल बाई। बाई, आज केर वाया छ मालम तमेन का? काई छोरा नाम? शाण्या। शाण्या काई? छोरी नाम काई? गोरी। छोरी नाम काई? गोरी। गोरी। वाह, क्या बात है, गोरी बाई, हाँ? हमें छोरी सारी शिकीच बाई का? हाँ, कतरी साली शिकीच? बीए शिकीच, हाँ? हाँ, 15, वाह, काय कतरा? तू आता जाओ, तू आता जाओ भाई, आता जाओ। 15 साली, तू आता जाओ भाई। देखो, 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 सेठ जैसा भाई, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, रामराव महाराज की, बंजारा की, सेठ जय सेवालाल भैया, thank you, हाँ। भैया, 1 मिनट डॅडी। हाँ, हाँ, 1 minute. Hello, Anup, Anup daddy, हाँ? जय सेवा डॅडी, हाँ? जय सेवा। जय सेवा डॅडी, हाँ, राइट। ओके, जाओ भाई। हाँ, याडी जय सेवा, तमेन सेन जय सेवा याडी। जय सेवा। जय सेवा याडी, हाँ? जय सेवा याडी। हाँ, आज काय विशेष याडी? काय वाया छ आज? वाया, हाँ, कत बोरबंडा तांडे माई, या बोरबंडा अत गुडी माई, हाँ, हाँ, हाँ। ई कल्याण मंडप सोन याडी का? हाँ, हाँ, हाँ। आज घणो सुंदर वाया छ। हाँ, घणो सुंदर। काय छोरा नाम छ? हाँ। छोरा नाम काय याडी? छोरा नाम काय, छोरा नाम गोरी। शाण्या, शाण्या नायक। हाँ। शाण्या। शाण्या नायक करके ना, देखो गोर भाई, जय सेवा याडी थे, thank you याडी, आशीर्वाद दो याडी, आशीर्वाद दो। देखो गोर भाई, आज कामा घणा अतिथि वाया वाळो छ, जय सेवालाल। आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मलक छी बोरबंडा, ई बोरबंडा का जो कर्नाटक स्टेट जो यादगीर डिस्ट्रिक्ट गुरमटकल तालुका माई आवच। ई जो मंडप दकाडो छू म, ई कल्याण मंडप जो श्री श्री दानशूर कर्ण मानवतावतारी देवता पुरुष जो लक्ष्मी तिम्मापारो देवस्थान संस्थापक श्री नरेंद्र राठोड ओर ई कल्याण मंडप दकाडो छू म। देख, फुल, फुल दकाडो छू, राती तमेन कामार ई करू छू, देख। अब ये कल्याण मंडप मा आज वाया छ, यदलापुर तांडेर बेटा शाण्या नायक, हाँ? अब तमेन दकाडो छू पहला अत श्री राम नवमी कर लग मिले छ, वत काय बार चार बिबटा छ, तमेन मालम छ की अत चार बिबटा तो मार कालती भरत शत्रुघ्न राम लक्ष्मण इरबोदु। ई भरत शत्रुघ्न राम लक्ष्मण काय बार जो बेबटा छ, जो बेबटा हुए छ, इदुर काय बार टोटल करले छ काय बार। अब अत काय बार आंग देखा तो काय बार इतिहासेम आजू अत कृष्णा छ, हनुज काय बार जो खण आचेती सन्निवेश छ, दशरथ महाराज छ, दशरथ महाराज काय बार चार बेबटा छत, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न केन खण सुंदर वाक्य काय बार लक्ष्मी करले छ। अत जो दकारो तमेन जो विष्णु छो राम सीतार काय बार अत कल्याण उत्सव छ, जो राम कजको एक, विष्णु कजको एक, जो नाना अवतार में भगवान। अब अत काय बार श्री राम वनवास प्रवेश, अत काय बार काय को जो दशरथ महाराज काय बार जो रामे काय आशीर्वाद देवच, श्री राम वनवास प्रवेश कर मिले छ। अब आंग काय बार भरत श्री राम पाद पूजे। तो काय बार जो रामेर काय बार भरत पाद पूजे करोच, जो लार ओर सीता माता याडी छ। अत हनुमान श्री राम दर्शन कच। अत काय बार जो राम लक्ष्मण छ, हनु काय बार हनुमान छ। एक वात कच की हनुमानेरनी काय बार शिष्य रेणो, राम, सॉरी, हनुमानेरनी भक्त रेणो, हनुमानेरनी भक्त रेणो, रामेरनी काय बार जो गुरु रेणो कच, ओर बदले रामेर घणमोट शक्ती कच को खाली हनुमाने मानले ती, पण स्वतः हनुमाने कोनी मानले ती कच कहाणी कळावच। अत रावण सीता अपहरण, अत कांई बार जो रावण छ, रावण कांई बार जो सीता माता कांई बार वनवासे पठाडच, जना ई लक्ष्मण कांई बार जो मायार जीकेर अवतार लेन आमेल तो, कुणसो को साउंड आवच जना ई रावण कांई बार एक हरणी कतो डीर कच ओर कांई बार वेशाले कांई बार एक गजरे कांई बार ऊ सीता कांई कच सोनेर हरणी आवना मनी जो हरणी चावच कतना राम ओन बाण मारच, बाण मारे टेमे कांई बार ऊ धासी धास धासच लारती जो रामेर जो मरजू साउंड दच जना ई सीता माता कांई बार, लक्ष्मण ओर साथ छोड़ जावच राम, फिर भी ई सीता माता कांई बार लक्ष्मणेन बचार तो जो फर्स्ट करन कच, जना कांई बार लक्ष्मण कांई बार, लक्ष्मण जावच, रामेन बचार कच, राम कांई बार वत घण तकलीफ में, तरी कांई बार ई जो सीता मातान लक्ष्मण रेखा घालन जावच, तू ई कांई बार रेखा न जाणू आंग, कतो कांई बार वार भाई कांई बार आग्नेय छगन कच, कतोई कांई बार ई जो रावण कच की तू भारत जो भिक्षा दितो मन कांई बार पवित्र वच तू आणो करके एक भिक्षक वेश घाल कांई बार रावण कांई बार सीता माता कांई बार अपहरण करले जावच को ई कहानी कच। अब आ कांई बार जो तमेन दकाड़ो छूं, रावण गरुड़ संभार। देख, अत कांई बार घण भारी कांई बार रावण कांई बार गरुड़ कांई बार कतो ओर संभार करोच, पत सीता माता कांई बार कांई को अपहरण करोच। अब आ कांई बार सबरी श्री राम दर्शन, राम कांई बार जो सबरी ई दर्शन करच, इसे घणी मोट कहानी छ। अब आंग अत कांई बार जो सीता माता कांई बार जो लंकाम रच, लंकाम रतो कांई बार सीता माता पूछच की तू कुण छी, कसेन आयची कच, जना म पण कांई बार रामेरो कांई बार एक दूत छूं, रामेरो शिष्य छूं, हनुमान करन कच, जना कांई बार वो भरोसो पकड़े जना वोन एक अंगोटी दच, वो अंगोटी हाते में म्हणजे को लाती बस पक्का कांई बार विश्वास आलो सीता मातान, जना कांई बार ओन तोन म लंका जरूर ले जाऊं छूं कच ई श्री राम। हनु आंग कांई बार जो श्री राम श्रीलंका प्रवेश करके नावच, कतो कांई बार जो श्री राम लंका प्रवेश होच, कांई बार हनुमान, ओन कांई बार वत जो वत घणे मोटे मोटे कांई बार जो आचे लोक छ, उसे कांई भळे कांई बार रामेन कांई बार जो सपोर्ट छ, वो जो आपण कांई बार जो सीता मातान लावां करन कच, जो अब म तमेन दकाड़ो छूं घण आचे ती, ये देख, आंग कांई बार जो रावण रे कांई बार संभार रोच, श्री राम रावण संहार करोच, लक्ष्मण कांई बार ओर बाण माररोच, अत कांई बार युद्ध चालरीच रामेर रावणेर, कतो कांई बार कोई एक पंचायती करेवाळ लोक रच ना, एक गरीब मनक्या रच, तो कच की देख तू धर्मेरो, रामेरो न्याय करेची, कांई रावणेरो न्याय करेची, कांई राक्षसेरो न्याय करेची करन कच, जे बदले ई रामेर कांई बार संहार वच, ना कांई बार मनक्यान कना रामेर जो आपण संहार, कना रामेर कांई बार जो न्याय छ, राम वच, ते घण सुंदर छ। अत श्री राम लक्ष्मण सीता प्रसाद करन छ। अब देख, जो सीता माता, राम, लक्ष्मण कांई बार, हनुमान कांई बार दर्शन कररोच, घण मोट कहानी छ, का कतो सीता माता कांई बार जो ऊ हृदय में कांई बार घालन कांई बार छाती फाड़न तक रामेन, असो कांई बार महान भक्त हनुमान रच। एक अत म दकाड़ूं तमेन, अत कांई बार जो श्री लक्ष्मी तिम्मप्पा, जो पद्मावती लक्ष्मी भी, जो ओर दी पत्नी रच, फिर भी कांई बार जो ये श्रीनिवास कहानी आवच कतो कांई बार जो एक पत्नी तो घणो आचो रच, जो दी पत्नी तो कांई बार उनके भाटा में बेट जावच, उनके कांई बार कहानी आवच, ई भी श्रीनिवास वेंकटेश्वर कांई बार ओर भी हनु मोट कहानी छ। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। का कतो एक पत्नी तो कांई बार मनक्यान नेमदी रच, एक पत्नी तो कांई बार, ओन कांई बार से सवलत रच, दी पत्नी को तो कांई बार श्रीनिवास वेंकटेश्वरी कांई बार आपण भाटा में लागोच, वो बदले हरेक मनक्या काई कूचू कतो एकच पत्नी वाया करो, एकच कांबार श्री रामेनी धरो करून प्रार्थना मांगूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। देख कतरा सुंदर बाई कांबार कल्याण मंडप छ, ये कल्याण मंडप मा वायावाळो छ, एक 10-15 मिनिटे माई सैन। जय सेवालाल। आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मलक छी बोरबंडा, ये बोरबंडा माई कांबार बोरबंडा तांडो कच, बोरबंडा गाम कच। ये बोरबंडा गाम माई कांबार एक लक्ष्मी तिमापा देवस्थान छ, 500 वर्ष पहिला पुराण। ये देवस्थान जो जीर्णोद्धार किदो जको श्री नरेंद्र राठोड भिया, ई नरेंद्र राठोड भिया जीर्णोद्धार किदो छ। अत कांबार आज एक शुभ विवाह रो छ। शुभ विवाह रो छ तो कांबार देख, ई कल्याण मंडप छ। अत अब एक आधा घंटा माई कल्याण मंडप माई जो छोरा छोरी ले जावच, ई देख आपण संसार जो आपण समाज कतरी आचेती मार याडियो, घुंगटो, काचो, नाके भुरिया, फेट्या पेर कांबार, ई देख ई बाई एकदम सुंदर कतो, एकदम महालक्ष्मी छ, महालक्ष्मी। ये बाई मुंडा हेमा मालिनी, रेखा, काई कामे का? हाँ? अशी सुंदर छ बाई, जय सेवालाल बाई तमेन सेन, हाँ? जय सेवालाल बाई। हाँ, जय सेवालाल बाई। बाई, आज केर वाया छ मालम तमेन का? काई छोरा नाम? शाण्या। शाण्या काई? छोरी नाम काई? गोरी। छोरी नाम काई? गोरी। गोरी। वाह, क्या बात है, गोरी बाई, हाँ? हमें छोरी सारी शिकीच बाई का? हाँ, कतरी साली शिकीच? बीए शिकीच का, हाँ? हाँ, 15, वाह, काय कतरा? तू आता जो, तू आता जो बाई, आता जो। 15 साली तू आता जो बाई। देखो, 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 सेठ जय सेवा बाई। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, रामराव महाराज की, बंजारा की। सेठ जय सेवालाल बाई, thank you, हाँ। एक मिनिट याडी। हाँ, हाँ, एक मिनिट। हॅलो, अनूप, अनूप याडी, हाँ? जय सेवा याडी, हाँ? जय सेवा। जय सेवा याडी, हाँ, राईट। ओके, जाओ बाई। हाँ, याडी जय सेवा, तमेन जय सेवा याडी। जय सेवा। जय सेवा याडी, हाँ? जय सेवा याडी। हाँ, आज काय विशेष याडी? काय वाया छ आज? वाया, हाँ, कत बोरबंडा तांडे माई, या, बोरबंडा अत गुडी माई, हाँ, हाँ, हाँ। ई कल्याण मंडप सोन याडी का? हाँ, आज घणो सुंदर वाया छ। काय छोरा नाम छ? छोरा नाम काय याडी? छोरा नाम काय? छोरा नाम गोरी। शाण्या, शाण्या नाय। हाँ। शाण्या। शाण्या नाय करके ना, ये गोर भाई जय सेवा याडी थे। Thank you याडी। आशीर्वाद दो याडी, आशीर्वाद दो। देखो गोर भाई, आज कांबार घणा अतिथि वायावाळो छ। जय सेवालाल। मार भारतेर 13.5 कोटी गोर भाई जय सेवालाल, जय सेवालाल। अब जो दकाडो तमेन म ई जो श्री श्री लक्ष्मी तिमापा देवस्थान छ, कर्नाटक राज्य, जो यादगीर डिस्ट्रिक्ट, गुरमिटकल तालुका, जो बोरबंडा का जको एक तांडो आवच, पत बोरबंडा गामेम रच। ई जो घणो पुरातन एक कमस कमस एक 500 वर्षेर देवस्थान पुरातन कांबार जीर्णोद्धार किदो जको एक महान दानी, जो मानवता अवतारी देवता पुरुष, जो सेकंड हाथीराम बाबा कच ओन अथवा सेकंड लखीसिंग बंजारा कच, असो एक महान दानी ती कांबार ई देवस्थान जीर्णोद्धार हुयो छ। ओरो नाम छ श्री श्री नरेंद्र राठोड। नरेंद्र राठोड भिया कांबार खाली दान धर्म करेरो काव, घणो घणो आचो आचो काम करमेलो छ। जो राईस मिल छ और हनु कांबार नर्सिंग कॉलेज छ, काल काल होटल ओपन किदो छ, SLT hotel Hyderabad main road वत भी किदो छ, हनु कांबार जो रुएर मिल छ भियार। अब म तमेन आंग माई ले जाऊं छूं, ये जो कल्याण मंडप माई, कू कल्याण मंडप बंदा मेलो छ, काय काय करो जो म दकाडू छूं। सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।